जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाणा। 10 तारीख, 7वो महीना, 2025 साल, गुरु पौर्णिमा निमित्त अखिल भारतीय बंजारा कवि हरिभक्त पारायण मोहनदास जी महाराजेरे घर भजन करेर माई आवच। अंबोडा तांडा, तालुका अरणी, जिल्ला यवतमाळ, महाराष्ट्र। कवि गायक लक्ष्मण राठोड, गुरुसिंग तांडा, गाम इरकपल्ली, तालुका नारायणखेड़, तेलंगाणा। अंबोडा ग्रामवासी। हाँ। हमारो गुरुहरि। हाँ, वाह, वाह। हरिभक्त पारायण मोहन महाराज हमा फोनेर माई देखते ते। वाह, वाह, वाह। फोनेर माई देखते ते, पहली बार गोजे सालेर माई आये, चालू दर्शन लेले ताणी चलगे। वाह, वाह। अन अबेर बारी हमारो मोतीराम महाराज आणि प्रोग्राम आतच काढेन रखाडो। हमने ना निकलते की फोन लगाते, लगाते, लगाते आए। आज पौरागढ़ छोड़ी आए। अन हमारे गुरुहरिरे पगेर माई आणि जागे जागेर वर जसे गुरुभोज मेले जुको माऊली आताणी कीर्तन भजन करेच म्हणजे धन्य धन्य। रामराव बापू हमारे तेलंगाणार माई आव जना सारी तालुकेर भजने असे आताणी वर अगल बगल जर कुकडीर पकोडार माई जर बालबच्चार कु दाबलच जू चले आवते ते, वसे नमुनाती हमारे मोहन महाराजेर पकोडार माई जागे जागेती तेलंगाणा, कर्नाटक, ई तो देश महाराष्ट्र छ, आंध्राती आए हुए। खूप काही वरे पकोडार माई आमेलेच। वंदूर पगेर माई सुद्धा हमारो मस्तक करताणी आणि भगवानेर शब्देन सुरुवात जे। करे रो। जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु हरि मोहन महाराज की जय। कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम। हाँ। कृपा भई रघुनाथ की तो जब मिले तुम हम। वाह, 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 वाह। आज हमारे गुरु हरिरो कृपा छ करताणी केन। हाँ। आवडी भली सभा सारी अत आज वरे घरेरे माई आवडी आज अमोडा वस्तीरे माई आपण काहीतरी पाप फेडले सारू आपण एकेमेकेर भेटा भाटी हुईच, भगवानेरो भजन जे। करे। जाग जाओ रे। असे कामेन लाग जाओ रे। जाग जाओ रे। असे कामेन लाग जाओ रे। कोटी कोटी येवनीरो फेर। वाह, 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 वाह। नाटकर मानवेरो हर। कोण रे तमारा असे कामेन लाग जाओ रे। जाग जाओ रे। तमारा असे कामेन लाग जाओ रे। नटकन जलम माळोच। करताणी मनी आकळोच। जाओ रे। तमारा असे कामेन लाग जाओ रे। जाग जाओ रे। तमारा असे कामेन लाग जाओ रे। ए भिया। वाह, वाह। पशु प्राणीर माई कैक दन आपण चले गे विय। वाह, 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 वाह। झाडे बुढेर माई कैक दन चले गे विय। हाँ। वाघ सिंह वेगे विय, वर माई कैक दन चले गे विय। चले गे, चले गे। आणि मिटकी माचर सुद्धा वेताणी पाणीर माई पडन कैक दन चले गे विय। विय, विय। अवडी भला से भोगणी भोगताणी। हाँ। हमारे गुरुर काहीतरी कृपा विय। केताणी ना। हमारे मोहन महाराजेर काईतरी करपा विये करतानी केन आपण याडी बापेर जन्मेर माई उदारे नजर आहे। मारे याडी बापेरी बुलाई। करन एवडी लाई। वा, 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 वा। जाओ रे, तमारा देखा मेरा लग जाओ रे। लग जाओ रे, तमारा देखा मेरा लग जाओ रे। हा, हमारो धन्यवाद, धन्यवाद। भारत पुजारी रेवाळो सिरपल्ली ग्रामवासी वंदूर सामेती सुद्धा हमारे भजनेर मेळेर मा 21 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। जाग जाओ रे, तमारा देखा मेरा लग जाओ रे। जाग जाओ रे, तमारा देखा मेरा लग जाओ रे। हा, धन्यवाद, धन्यवाद। हमारो नारायणखेड़ ग्रामवासी तेलंगाना, झुकल तांडा तुळसीराम महाराज ओरे सामेती 21 रुपया देणगी। हा, हमारो देवीनगर तांडा गणपत महाराज नारायणखेड़ तेलंगाना ओर सामेती सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। वा, वा। पछ जना असो एक आपण अवडा बडो गुण करतानी, ये गुणेन बाळे वासू। हा। ई मानक्यारो जन्म मळो छ। कोटी कोटी योनीर फेर लार चलेगे। चलेगे। झाड पहाडेर माई जातानी कैक दन बिता नाके। बिताए। वाघ सिंहाम जान कैक वात बिता नाके, मासेन खादे, वा, वा। लोईन पीदे। साप वेतानी कैकेन जर डसे विया, ऊ जर फेडे सारू। वा, वा, वा। आणि मनक्यारो जन्म मळो छ, मनक्यारो जे मळो। ई पुनाई हमारे याडी बापेर छ आणि गुरु हरीर छ, गुरु जे। हरीर छ। पुना माळे वाळो छेनी तोना। वा। सुदो वागे सजगा देखना। बोला, बोला, बोला। बोल रे। बोला, देखा मेरा लग जाओ रे। जाओ रे। बोला, देखा मेरा लग जाओ रे। धन्यवाद, धन्यवाद। हमारो कर्नाटक ग्रामवासी जमगी भिक्कूर ओरे सामेती सुद्धा 21 रुपया देणगी। हा, धन्यवाद, धन्यवाद। हमारो अखिल भारतेरो कवि अंबाजी महाराज ओरे सामेती सुद्धा 21 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। वा, वा, वा। करतानी असो एक आपणेन जन्म मळो छ रे। हा। पछ मनक्यारो जन्म येन सर्वी वातेती कळच। कळच। पशु प्राणी। हा। पछ एक पशु रच पशु, याडी दूध दे लगा। हा। याडी दूध दे लगा ओर लार लार रच। पछ, वा, वा। याडी जर दूध छोडा नाकी, ऊ पशु वोन छोड दच। वा, वा। वोन छोड दच। छोड दच। आणि मनक्या येन कळच। कळच। कळता खेपी। हा। चुकले वर्मा। हा। पडले फेर आपण चुकले छा करन फेर आपण रोच चुकले करन। पडरो। चुकले छा करन फेर आज। पडरो। सणो ज्ञानी रे। हा। वा, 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 वा। सणो ज्ञानी रे। काई मांगिया दे करे धीरा। सण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती। हा। गुरु कनेती। हा। पछ काई मांगिया? आंखी दे मेलो देश देखना। आचो बल्ला कलर भिया कोना। वा, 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 वा। सुख मतारे। काई मांगिया गुरु कनेती रा। सण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। आपणेन आंखी दिनो छ। वा, वा। आपणेन आंखी दिनो छ, ई देश देखे सारू। दिनो छ। सभा मंडळीन देखे वासू, हा। याडीन देखे वासू, भेनेन देखे वासू। वासु, वा, वा, स्त्रीन देखे वासु, बाल बच्चान देखे वासु। दिनो छ। आंकी दिनो छ। दिनो। पण ये आंकीन जतायरो छ आपणेन। वा, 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 वा। केन देखेची? हा। केन देखेची कर, देखेस नी करन। हा। आंकीन जताणू, आंकीन जताओ। साण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। साणो ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। मुंडो दिनो छ मीठो बोलेन। कोनी दिनो केनी गाळी देन। बोला, बोला, बोला। मीठो बोल रे। काई मांगिया मेरे कनेती रा। हमारो गुरु रे। काई मांगिया मेरे कनेती रा। ई मुंडो आचो आचो खाणो मांगच। मांगच। पछ येच मुंडेती बला सला गाळी आवच। आवच। पछ ये मुंडेन केरो। हा। ये मुंडेन केरो। काई केरो? केन कु बोलेची। हा। अन केन काई बोलेर छ करन ये मुंडेन शिकायरो, मुंडेनच। शिकायरो। अन ये मुंडेन वजी शिकायरो काई छ? हा। काई खाणो अन काई न खाणो करन ये मुंडेन शिकालेणो, मुंडेनच। शिकायरो। साण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। साण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। हात दे मेलो दान करेन। कान दिनो आचो भला साणेन। आचो साण रे। काई मांगिया गुरु कनेती रा। साण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। पछ, वा, वा। तोन कान दिनोच रे झिलकरी। हा। कान दिनोच, अन ये कानेन काई केची? वा, वा, वा। केन सांभळेची अन केन सांभळेस नी। ये कानेन जताल, कानेनच। जताओ। पछ हात दे मेलोच तोन। हात दे मेलोच, म्हणजे एक दान करेन। पछ केन करेची, हा। अन केन करेस नी, हातेन जता, हातेनच। जताओ। पछ पग दे मेलोच तोन एक धाम करेन, कुणसो करेची धाम, अन कुणसो करेस नी, पगेन जता, पगेनच। जताओ। धन्यवाद, धन्यवाद। हमारो प्रहलाद महाराज गुड़ीरो पुजारी ओरे सामेती सुद्धा 21 रुपया देणगी। हमारो बाचेपल्ली लक्ष्मण भजनकारी ओर सामेती सुद्धा 51 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हमारो संतोष महाराज लक्ष्मी सागर ढोलकी वाळेन 21 रुपया देणगी। धन्यवाद। जगदंबा सेवा भायार आशीर्वाद। हात जोडताणी करू नमन। गुरु तारे पगेरो पालन। बोला, बोला, बोला। आचो देस रे। काई मांगिया गुरु कनेती रा। साण ज्ञानी रे। काई मांगिया गुरु कनेती रा। महाराज विया। हा। पछ लोभेती जाग जाग भजनेती। पछ कती काई जर वतेती रपिया दे रपिया जमा करतानी लडतानी घरेर माई देरो विया। वा, वा। वो दन वन कतरा को खुश वटारे विये। खुश मानरे विये, आमदानी करन लाव जना बेटा आणि बोडी, अस्तुरी, खूब काई। वर तो चार चार बेटा बोडी छ। खूब काई हात फेरतानी, आचो बाचो सेंट मारतानी, तेल लगातानी वाट लगाव छ। वा। एकांदी वणा जर वर लार, हाव, आवसी जर होटो घटती आये, हाव, उ दाड़ वर काम धंधो जर न चालिया, उ दाड़ तोन बेटा भी देखेनी, बोडी भी देखेनी, वा, अस्तुरी भी देखेनी, वा, वा। देखेवाळ कोई छेनी, कोई ज। पछ जेरे सारू आपणे गुरु कन मांगेरो। हा। पछ गुरु कन मांग्याच काई? वा, अरे वा। परमेश्वरा, तार पगेरो रंगधूळ हमनेन द। ई मांगा, ई मांगे। जाग जाओ रे। जाग जाओ रे। गुरु पगे मा मेलो रे मातो। अरे काना रखाली जो नातो। वा, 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 वा। वेळा रे। तमाया से कामेला लाग जाओ रे। जाओ रे। तमाया से कामेला लाग जाओ रे। तुकोबा राया काई मांगो देवे कना? हा। तुकोबा राया मांगो काई देवे कना? काई मांगो? फक्त मना आणि तारे पगे कन काईतरी भाटा करन फेक द, भाटा करन ज। फेके। पछ साधु संतेरो पग मारे पुटेर ऊपर मेलेस, पुटे पर ज। मेलेस। पछ असे त्राती काहीतरी मारसरीक, जना वन रामेश्वर भट को। काई को? अरे, ई क लागो तुकाराम सारी सुंग करतो हिंडरो छ। हा। सुंग करतो हिंडरो छ। पछ ई सुंग कसे लेलेन हिंडरो छ क लागो, ई काहीतरी शिकरो छ। वा, वा, दुनिया पण येन तांडे मा गामे माईती बाहेर काढो केते बराबर येर गाता डुप्लिकेट छ करन के दिने। गाता डुप्लिकेट केते बराबर। मारो जर गाता जर डुप्लिकेट विये। वा, वा, वा। येन ले जातानी एक नंदीर माई फेकदा समोर माईती गंगा। वा, वा, वा। हा। फेके हुए। हा। गाताना आणि पाणीम न डुबजू वटा लिदी रे भिया, ऊपर वटा ज। लिदे। बस असो तम जर काहीतरी पुनाय करते रियो आणि तमनेन भी भगवान वटाये ज। वाळो। धन्यवाद, धन्यवाद। तम संधी दिने, भगवानेर शब्द मारे बोबडी बोलेती बोलो। येरी माई जर काहीतरी चुकी विये, तमारे पगेर ऊपर मारो मस्तक मेलतानी आणि शरेकन माफी मागू छु। अत मारे भजने थामू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय गुरु हरी, जय गुरु हरी।